ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग संगीता यादव के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। दंतेवाड़ा जिला के अरनपुर इलाका म आज माओवादी मन डहार ले करे गे आईईडी विस्फोट म डीआरजी के 10 जवान अउ एक वाहन चालक शहीद। उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ ह आज नई दिल्ली म मासिक रेडियो कार्यक्रम मन की बात के 100वां कड़ी पूरा होय के सिलसिला म आयोजित राष्ट्रीय सम्मेलन के उद्घाटन करीन। अउ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी 28 अप्रैल के छत्तीसगढ़ के बैलाडीला अउ दल्लीराजहरा समेत देशभर म स्थापित 100 वाट क्षमता वाले 91 एफएम ट्रांसमीटर के वर्चुअल माध्यम ले शुभारंभ करही। अब समाचार विस्तार ले। दंतेवाड़ा जिला के अरनपुर इलाका म आज माओवादी मन डहार ले करे गे आईईडी विस्फोट म डिस्ट्रिक्ट रिजर्व गार्ड, डीआरजी के 10 जवान अउ एक वाहन चालक शहीद होगे। बस्तर रेंज के पुलिस महानिरीक्षक सुंदरराज पी ह घटना के पुष्टि करत बतइन कि आज बिहनिया माओवादी मन के अरनपुर क्षेत्र म उपस्थिति के सूचना मिले म दंतेवाड़ा ले डीआरजी के जवान मन ल रवाना करे गे रिहिस। सर्चिंग अभियान ले वापसी लहुटे के दौरान अरनपुर रद्दा म माओवादी मन ह जवान मन के वाहन ल निशाना बनात एमा विस्फोट करिन, जेखर ले डीआरजी के 10 जवान अउ एक झिन वाहन चालक ह मउका म ही शहीद होगे। विस्फोट इतना जबरदस्त रहिस हे, जेखर ले मुख्य मार्ग म गहरा गड्ढा होगे अउ पुलिस वाहन के परखच्चा उड़गे। शहीद जवान मन म प्रधान आरक्षक जोगा सोढ़ी, मुन्नाराम कड़ती, संतोष तामो, आरक्षक दुलगो मंडावी, लखमू मरकाम, जोगा कवासी, हरिराम मंडावी, गोपनीय सैनिक राजूराम करटम, जयराम पोड़ियाम, जगदीश कवासी अउ वाहन चालक धनीराम यादव शामिल हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह छत्तीसगढ़ पुलिस उपर दंतेवाड़ा म होय माओवादी हमला के कड़ा निंदा करे हे। ओमन ह ए हमला म शहीद होय बहादुर जवान मन ल अपन श्रद्धांजलि अर्पित करे हे। प्रधानमंत्री ह अपन ट्वीट संदेश म कहिन कि ए जवान मन के शहादत हमेशा सुरता राखे जाही। ओमन शहीद जवान मन के परिजन के प्रति अपन संवेदना जताए हे। उहें, केंद्रीय गृह मंत्री अमित शाह ह ए हमला के कड़ा निंदा करत आश्वस्त करे हे कि छत्तीसगढ़ ल हर संभव सहायता मुहैया कराए जाही। अपन ट्वीट संदेश म गृह मंत्री ह बतइन कि ओमन ह छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री भूपेश बघेल ले फोन म गोठबात करे हे अउ दंतेवाड़ा म होय माओवादी हमला के जानकारी लीन। एती राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ह ए घटना के कड़ा निंदा करत जवान मन के शहादत म गहरा शोक जताए हे। ओमन कहिन कि माओवादी मन के राष्ट्र विरोधी मंसूबा कभू कामयाब नइ होवय। केंद्र अउ राज्य सरकार मिलजुल के माओवाद ला खत्म करे बर कटिबद्ध हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह जवान मन के शहादत म शोक अर्पित करत कहिन कि ए घटना बहुत दुखद हे। ओमन कहिन कि माओवादी मन ले लड़ाई आखिरी दौर म हे। श्री बघेल ह कहिन कि योजनाबद्ध तरीका ले माओवाद ला खत्म करे जाही। इही बीच मुख्यमंत्री ह ए घटना के बाद अपन कर्नाटक दौरा स्थगित कर दे हे। ओमन काली शहीद जवान मन ल श्रद्धांजलि दे बर दंतेवाड़ा जाही। उहें, पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह ह कहिन कि पुलिस वाहन म हमला करके माओवादी मन ह कायरता दिखाए हे। ओमन ह ए हमला म शहीद होय जवान मन ल श्रद्धांजलि देवत उखर परिजन के प्रति संवेदना जताए हे। डॉक्टर सिंह ह कहिन कि माओवाद प्रभावित क्षेत्र मन म सर्चिंग बढ़ाए के जरूरत हे। भारतीय जनता पार्टी के प्रदेश अध्यक्ष अरुण साव अउ कांग्रेस प्रदेश अध्यक्ष मोहन मरकाम ह घलो जवान मन के शहादत म दुख प्रकट करत ओमन ल अपन श्रद्धांजलि दिन हे। घटना के बाद नया रायपुर स्थित पुलिस मुख्यालय म पुलिस महानिदेशक अशोक जुनेजा के अध्यक्षता म उच्च स्तरीय आपात बैठका बुलाए गीस। बैठका म एडीजी नक्सल ऑपरेशन विवेकानंद सिन्हा अउ आने अधिकारी शामिल होइन। बैठका म माओवादी घटना के समीक्षा करके आगू के रणनीति उपर विचार विमर्श करे गीस। इही बीच, ए माओवादी घटना के बाद सुरक्षा बल ह दू झिन संदिग्ध माओवादी ल मौका ले गिरफ्तार करे हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी 28 अप्रैल के छत्तीसगढ़ के बैलाडीला अउ दल्लीराजहरा समेत देशभर म स्थापित 100 वाट क्षमता वाले 91 एफएम ट्रांसमीटर के वर्चुअल माध्यम ले शुभारंभ करही। आकाशवाणी डहार ले ए मउका म बैलाडीला अउ दल्लीराजहरा म विशेष कार्यक्रम के आयोजन करे जात हे। ए कार्यक्रम म स्थानीय जनप्रतिनिधि मन के संग ही गणमान्य नागरिक घलो शामिल होवत हे। देशभर म 91 नवा एफएम ट्रांसमीटर के शुरू होए ले एफएम कवरेज के क्षेत्र म क्रांतिकारी शुरुआत होही। ए ट्रांसमीटर मन के शुरू होए ले संबंधित इलाका मन म रहइया आम लोगन एफएम म प्रसारित होवइया कार्यक्रम मन के आनंद ले सकही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। अब और भी विस्तृत होने जा रही है रेडियो की दुनिया। अब और भी करीब आ रहे हैं हम आप सबके। आकाशवाणी फैला रहा है अपने पंख। माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी देने जा रहे हैं देश के अनगिनत रेडियो प्रेमियों को एक यादगार उपहार। देश के अनेक राज्यों में 28 अप्रैल को होने जा रहा है 91 एफएम ट्रांसमीटर्स का एक साथ शुभारंभ। एआईआर के कार्यक्रमों की फुहार में भीगने को हो जाइए तैयार। देश के कोने कोने में हम आ रहे हैं आपके और भी पास। 28 अप्रैल को बनिए साक्षी इस यादगार पल के माननीय प्रधानमंत्री जी के साथ। अउ अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ ह प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के मासिक रेडियो कार्यक्रम मन की बात ल सकारात्मकता के प्रकाश स्तंभ बताए हे। ए कार्यक्रम ल देश के विविधता के प्रतीक बतावत श्री धनखड़ ह कहिन कि आकाशवाणी ले प्रसारित होवइया ए कार्यक्रम पूरा तरह ले गैर राजनीतिक हरय। श्री धनखड़ ह आज नई दिल्ली म मासिक रेडियो कार्यक्रम मन की बात के 100वां कड़ी पूरा होय के सिलसिला म आयोजित राष्ट्रीय सम्मेलन के उद्घाटन करिन। ए महीना के 30 तारीख के ए कार्यक्रम के 100वां कड़ी प्रसारित होही। उपराष्ट्रपति ह कहिन कि मन की बात कार्यक्रम ह हमर सभ्यता के मूल्य के प्रतिबिंब हरय अउ प्रधानमंत्री ह एखर अंतर्गत आने-आने मुद्दा ल उठाए हे। मन की बात @100 राष्ट्रीय सम्मेलन ल संबोधित करत सूचना अउ प्रसारण मंत्री अनुराग सिंह ठाकुर ह कहिन कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी लोगन के भावना ल समझथे अउ ओमन ह मन की बात कार्यक्रम के माध्यम ले आम नागरिक के उपलब्धि ल उजागर करे हे। ओमन कहिन कि मन की बात कार्यक्रम ल लेके होए श्रोता सर्वेक्षण ले ए गोठ आगू आए हे कि 100 करोड़ ले जादा लोगन ह एला कम से कम एक बार सुने हे। सूचना अउ प्रसारण सचिव अपूर्व चंद्र ह कहिन कि मन की बात कार्यक्रम आकाशवाणी के इतिहास म सबले जादा लोकप्रिय कार्यक्रम बन गे हे। ओमन कहिन कि 23 करोड़ लोगन ह ए कार्यक्रम ल नियमित रूप ले सुने हे। कार्यक्रम म प्रसार भारती के मुख्य कार्यकारी अधिकारी गौरव द्विवेदी, अभिनेता आमिर खान, अभिनेत्री रवीना टंडन, पैरा ओलंपिक एथलीट दीपा मलिक, सूचना अउ प्रसारण मंत्रालय, आकाशवाणी अउ दूरदर्शन के अधिकारी घलो मौजूद रहिन। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज भेंट मुलाकात कार्यक्रम म रायपुर दक्षिण विधानसभा क्षेत्र के लोगन ले भेंट करके उखर समस्या ल सुनिन। ए दौरान ओमन सतपथी चौक म स्वर्गीय पंडित लक्ष्मण जयदेव सतपथी के प्रतिमा के अनावरण करिन। ए मउका म मुख्यमंत्री ह अर्पण स्कूल के मूक बधिर लइका मन ल बैग बांटिन। उहें, श्री बघेल ह कंकाली तरिया म फ्लड लाइट अउ सौंदर्यीकरण काम मन के लोकार्पण करिन। भेंट मुलाकात कार्यक्रम म मुख्यमंत्री ह रायपुर के सांस्कृतिक ऐतिहासिक धरोहर ले जुड़े हेरिटेज वॉक के घलो लोकार्पण करिन। एमा 10 प्रमुख दर्शनीय स्थल ल शामिल करे गे हे। बेमेतरा जिला के नवागढ़ जनपद पंचायत के अध्यक्ष अंजलि मार्कंडे के खिलाफ अविश्वास प्रस्ताव लाए गे हे। एमा कुल 24 सदस्य म ले 19 सदस्य ह अविश्वास जतावत बेमेतरा कलेक्टर ल ज्ञापन सौंपे हे। ज्ञापन म जनपद उपाध्यक्ष, सभापति संग आने सदस्य मन ह जनपद पंचायत अध्यक्ष अंजलि मार्कंडे अउ उखर पति ऊपर कामकाज म मनमानी करे के आरोप लगाए हे। जांजगीर-चांपा जिला के महंत गांव म दू ठिन मोटरसाइकिल के बीच होए टक्कर म एक झिन माईलोगिन संग दू झिन लोगन के मौत होगे। उहें, तीन आने लोगन घायल होगे हे, जेमा ले एक झिन के हालत गंभीर बने हे। उहें, कबीरधाम जिला के मुकाम गांव म काली संझा एक ठिन पिकअप वाहन के अनियंत्रित होके पलटे ले एक झिन मनखे के मौत होगे। उहें, दू झिन लइका संग आने आठ लोगन घायल होगे हे। ओती, कोंडागांव जिला के राष्ट्रीय राजमार्ग 30 म यात्री बस अउ ट्रक के बीच होए टक्कर म बस म बइठे करीबन 24 यात्री घायल होगे। अउ अब थोरकुन समाचार सार म। प्रवर्तन निदेशालय, ईडी के टीम ह आज रायपुर म बार संचालक के घर अउ कार्यालय म छापा के कार्रवाई करे हे। टीम डहार ले वीआईपी रोड के एक ठिन कैफे म घलो छापा मारे के खबर हे। अउ बलरामपुर जिला म नौ झिन माओवादी मन ह पुलिस अधीक्षक मोहित गर्ग के आगू आत्मसमर्पण करेन। आखिर म प्रमुख समाचार एक घौं फेर। दंतेवाड़ा जिला के अरनपुर इलाका म आज माओवादी मन डहार ले करे गे आईईडी विस्फोट म डीआरजी के 10 जवान अउ एक वाहन चालक शहीद। उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ ह आज नई दिल्ली म मासिक रेडियो कार्यक्रम मन की बात के 100वां कड़ी पूरा होए के सिलसिला म आयोजित राष्ट्रीय सम्मेलन के उद्घाटन करिन। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।